बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम कोशर खबरनामे है चुस मीर हिलाल हांजूरी तुहंदिस खदमतस मज हाजिर पेश खबरन हुंद तफसील वज़ीर आज़म नरेंद्र मोदियन वोनमुत ज ऑपरेशन सिंदूर वन ते बरकरार न कि यह ऑपरेशन खत्म गोमुत तिमो वोन ज यदि भारतस बे कह दहशतगर्द हमला करने कोशिश करना आए तमिक पे दुश्मन बोड़ नुकसान तुलन वज़ीर आज़मन वोन ज यह कथ वाजिया ज भारतन कोर त्रे फिर पाकिस्तानस मज अचित दहशतगर्दन खिलाफ कार्रवाई आज मगरबी बंगालस मज अकिस रैली खिताब करान वन वज़ीर आज़मन ज युस ताकत दहशतगर्दी हिमायत करे तस पे यह भारत तरफ कार्रवाई करना। पहलगाम हमले के बाद अब भारत ने दुनिया को बता दिया है, भारत अब आतंकी हमला हुआ, भारत पर आतंकी हमला हुआ तो दुश्मन को उसकी बड़ी कीमत चुकानी पड़ेगी। और पाकिस्तान समझ ले 3 बार घर में घुस करके मारा है। हम शक्ति को पूजने वाले लोग, हम महिषासुर मर्दिनी को पूजते हैं। बंगाल टाइगर की इस धरती से 140 करोड़ भारतीयों का ऐलान है। ऑपरेशन सिंदूर अभी खत्म नहीं हुआ है। बचा वजीर राजनाथ सिंह वोनमुत सह दोह आसनो दूर येले पाकिस्तान जेर इंतजाम कशीर हिंद लूख पन्ने मर्जी सान भारतस मज शामिल सपदन तिमो वोन ज भारत तो पाकिस्तानस दरमियान योदवे कह ते कथ बात सपदि सो गछि पाकिस्तान जेर इंतजाम कश्मीर तो दहशतगर्दी पे दाखिल वजीरन वोन ज POK लूख भारत पन लूख तो सारी तिमन सठा मोहब्बत करान। आतंकवाद के खिलाफ भारत की स्ट्रेटजी और रिस्पांस दोनों को रीडिजाइन और रीडिफाइन किया है। हमने पाकिस्तान के साथ अपने इंगेजमेंट और स्कोप ऑफ डायलॉग को रीकैलिब्रेट किया है। अब जब भी बात होगी केवल आतंकवाद पर बात होगी, POK पर बात होगी और किसी दूसरे मुद्दे पर पाकिस्तान के साथ बात नहीं होगी। वह दूसरा मुद्दा कौन हो सकता है जिस पर पाकिस्तान बात करना चाहेगा, वो आप जानते हैं। साथियों, मैं मानता हूं कि आज पाक ऑक्युपाइड कश्मीर के लोग हमारे अपने हैं। आप मानते हैं ना? पाक ऑक्युपाइड कश्मीर के लोग वो हमारे अपने हैं, हिस्सा है। हम प्रधानमंत्री के श्री नरेंद्र मोदी जी के एक भारत श्रेष्ठ भारत के संकल्प के लिए पूरी तरह से प्रतिबद्ध हैं और हमें यह पूर्ण विश्वास है कि हमारे वो भाई जो आज हमसे भौगोलिक और राजनीतिक रूप से अलग हैं, वो भी अपने स्वाभिमान, आत्मा की आवाज और स्वेच्छा से भारत की मुख्य धारा में कभी न कभी जरूर वापस। नाज़रीन, पहलगाम हमले पत जम्मू कश्मीर मज सिक्योरिटी हुंद जायजे हेन। हालांकि ये वन सठा जल्द अमरनाथ यात्रा ती शुरू सपदन वाजन तति वुचान जम्मू कश्मीर मज मुख्तलिफ सिक्योरिटी इदार पन्ने पन्ने आय सिक्योरिटी हुंद जायजे हिवान। तो जम्मू कश्मीर सिक्योरिटी जम्मू कश्मीर सरकार, लेफ्टिनेंट गवर्नर इंतजामिया तो मरकजी सरकार अलावा तमाम सिक्योरिटी इदारन बापत अक अहम चीज वनकन बनोमुत। तो अत सिलसिलस मज मरकजी सरकार अमरनाथ यात्रिन हिंद तहफुज बापत 561 नीम फौजी कंपनियन हज तैनाती हज मंजूरी दिम। तो ये सपदन गोड़ पे मौजूद 156 कंपनियों अलावा मजीद 415 कंपनियां 10 जूनस ताम जम्मू कश्मीर मज तैनात। यमन मज आसन CRPF, बॉर्डर सिक्योरिटी फोर्स, CISF, ITBP तो SSB ति शामिल। यम दस्त आसन यात्राहस दौरान मुकम्मल तहफुज बापत दशवन यात्रा रूटन पे तैनात। नाज़रीन, यदि हाल डोडा मेडिकल कॉलेज तो अतकिस हस्पतालुक अतिक MLA यानी MLA डोडा मेराजुद्दीन मलिकन गवर्नमेंट मेडिकल कॉलेज दौर कर डॉक्टरन हज मुबैन गैर हाजिरी तो वर्दी न लागनस पे सवालात तुल तत कोर आज मुतलका हस्पताल के डॉक्टरों OPD बाइकाट कर मुतलका MLA खिलाफ एहतजाज। अत दौरान पे मरीजन काफ़ी मुश्किलात तुलन ये जन डॉक्टरों ते हस्पताल अमलन मुतलका MLA खिलाफ FIR दर्ज करने मांग कर। अत दौरान इलाकस मज मुख्तलिफ सियासी जमात ते मुतहरिक गमच यमो हस्पताल ये
ات احتجاج کرنچ کوشش تو ناراضگی ہند اظہار کور یم کن ات سٹھا کشیدگی تہ پھلیمز یمہ پتہ ات یعنی گورنمنٹ میڈیکل کالج کس اند پک جموں کشمیر پولیس تہ تعینات کرنا آو. انہوں نے اسپیشلی 2 بندوں کو ٹرول کیا یہاں پہ. آپ دیکھ لیجئے ڈاکٹر بابر کا نام کل شام کو دکھا, کل شام کو ہمیں دیکھنے کو ملا, لیکن آپ دیکھ لیجئے پورے ڈوڈا ٹاؤن میں ایٹ لیسٹ کم سے کم بھی 50+ یہاں پہ آپ کے جو ڈاکٹرز ہیں وہ پرائیویٹ پریکٹس کر رہے ہیں. سب کا نام کیوں نہیں لیا؟ میرا ایک ہی کوشچن ہے مہراج سے, باقی یہاں بھی مہراج کے سپورٹرز ہوں گے, میں ان سے ایک ہی کوشچن کرتا ہوں کہ باقیوں کا نام کیوں نہیں لیا؟ ہم صبح سے لٹک رہے ہیں ادھر سے, ان کا کیا مہراج ہوتا ہے؟ وہ غریب عوام لوگوں کی بات کر رہا ہے. پورے جتنے بھی دیکھو نا غریب عوام, اس نے کسی نے ان کو کیا مگر غریب عوام کے لوگ. اگر ڈاکٹروں نے سٹرائی کرے, انہوں نے پرچیاں کیوں کاٹی؟ صبح سے پورے پیشنٹ پریشان ہیں. ہم عرض یہی کرتے ہیں کہ مہراج جو بھی ہے وہ غریبوں کی آواز ہے, اس نے تو غلط بولا ہی نہیں ہے. صحیح بات ہے, یہ تو حق بات ہے کہ 80% جو ہے وہ پرائیویٹ دیکھ رہے ہیں اور 20-25% کووڈ ہاسپٹل میں دیکھ رہے ہیں. غلط بات تو ہے ہی نہیں ہے, وہ تو پورے. ہمارے کچھ پبلک ریپرزنٹیٹیوز نے کچھ ڈاکٹرز کے خلاف ذرا غصے میں کچھ زیادہ ہی بول دیا, اس سے وہ تھوڑے آہت ہوئے اور لگتا ہے جیسے کہ میڈیکل فریٹرنیٹی پہ وشواس نہیں ہے, اور سبھی کو یہی لگا کہ آپ بہت زیادہ وہ ناراض ہیں اور بہت زیادہ انہوں نے بول دیا ہے اگینسٹ دی ڈگنیٹی آف دا ڈاکٹرز انکلوڈنگ اے فیو فیمیل کلیگس. تو اس کے رسپانس میں انہوں نے کچھ دیر کے لیے او پی ڈی سروس سسپینڈ کری ہے, اور ان کی گریونسز ہم نے سن لی ہیں. مجھے بلایا گیا ایسے کہ جب تک آپ کی ہم سے بات نہ ہو جائے ہم او پی ڈی اسٹارٹ نہیں کریں گے. تو ان کی ساری جینوئن باتیں میں نے سن لی ہیں, انہوں نے ریٹن میں دے دی ہیں, اور رائٹ کوارٹرز تک میں پہنچا دوں گا جو میری ڈیوٹی بنتی ہے. او پی ڈی میرے کلیگز او پی ڈی کو سسپینڈڈ رکھنے کے خود بھی فیور میں نہیں ہے. ان میں سے کوئی بھی او پی ڈی کو سسپینڈڈ رکھنے کے فیور آفٹر پیشنٹ انہوں نے ہی دیکھنے ہیں. آج نہیں دیکھیں تو کل ان کو ڈبل دیکھنے پڑیں گے, تو کوالٹی خراب ہوتی ہے. یہ سبھی کوالٹی کانشیس لوگ ہیں, بڑی ڈیڈیکیشن سے کام کرتے. مجھے آج تک ایک بھی یہاں پہ میرا کلیگ ایسا نہیں ملا جو کام کرنے میں سیریس نہیں. ناظرین کوشر خبر نام جاری, اتنا رکو اکے تجارتی وقف بابت. ہلدی جس کی مہک اور جس کے پیلے پن کی چمک لاتے ہیں کھیتوں سے سیدھا آپ کے گھر. لذت کا ہلدی پاؤڈر جو بنتا ہے بہترین کولنگ گرائنڈنگ پروسیس سے, جس کے کھانے میں جاتے ہی لوگ انگلیاں چاٹ جائیں. سنہرا جیسے لذت اور آپ کا اٹوٹ وشواس. لذت کا ہلدی پاؤڈر. باتھ روم کی پائپ ہو تو پریشانی, کچن کی پائپ بلاک ہو تو پریشانی, ڈرین بھرائی ہو تو پریشانی, لیکن اب ہر پریشانی کو کریں بائے بائے. شیورٹ کا ڈرین کلینر اپنے گھر لائیں جو کرے باتھ روم, کچن اور ڈرین کی پوری صفائی اور دیں آپ کو ہر پریشانی سے بڑی راحت. شیورٹ ڈرین کلینر, شیورٹی فار سپر ہائیجین. سمارٹ ہاؤس کیپنگ سروسز ماجن بین ہند باپت خوشخبری. شہرس مز سپدا کہ نوی ٹیکنالوجی ہند میشین ہند قیام یہ بہترین تو پیشہ وارانہ اندازس مز قالین چھلن سہولیت آیتن. قالین, بیڈ شیٹ, کملہ, پردہ بیتری چھلت محض کی قل ہۄکھنٲوِتھ واپس دنچ تہ سہولیت دستیاب. ؤلِو تُلِو موقعُک فٲیدٕ. سمارٹ ہاؤس کیپنگ سروسز, سولینا, سری نگر. فون نمبر 7006 233 402. فون نمبر بوزیو بیک پھر 7006 233 402. مٹن تو ہے سب کی فیوریٹ, اور یہی مٹن جب بنتی ہے لذت کے میٹ مسالہ کے ساتھ تو میٹ کا سواد لگے ذائقے دار ہر بار اور بڑھائے لذت سے آپ کا پیار. آج ہی لے آئیے لذت کا میٹ مسالہ. ناظرین وقف پتہ تہند خبرنامس مز دوبارہ خیر مقدم. میر وزیر کشمیر مولوی محمد عمر فاروقن نوجوان اپیل کرمز تم گھن زرعی سیکٹرس تو ات ست منصوبہ سیکٹرن کن پن توجہ دت پن روزگار کماون یُتھ تمن بے روزگاری نش نجات میلے. یمن کتن ہز باوت کر تمو آج سری نگر کس کرنگر علاقس مز اکس دکانس افتتاح کرنے پتہ میڈیا نمائندن ست کت کران. میر ویزن دیت مسلمان پہ زور بجہ عیز ہندس بڑس دہس پیش نظر گھن لوک صاف صفائی ہند خاص خیال تھون
तो गसन म्यूनसिपल हुकामस पनुन ताउन फरहम करन। लोगों को ये समझना है कि जिस तरह से कुर्बानी जो एक अमल है, एक दीनी अमल है और एक इस्लामी अमल है, इसी तरह से साफ़ सफाई भी एक अमल है। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया हदीस में कि सफाई जो है वो निस्फ़ ईमान है। तो गोया कि हमें इस बात के लिए लाजमी होना चाहिए कि जब हम कुर्बानी का जानवर ज़बाह करते हैं उसके बाद हम जो उसकी जो बाकी जो उसकी खाल है या जो बाकी उसके जो वेस्टेज निकलते हैं उसको प्रॉपरली तरीके से डिस्पोज करने की ज़रूरत है। मैं समझता हूँ कि म्यूनसिपैलिटी जो है उनको भी इसमें कोई ना कोई तरीक़ाकार वज़ा करना चाहिए कि मुख्तलिफ जो हैं वो सेंटर्स वगैरह वो कायम करें जहाँ से वो इन चीज़ों को पिकअप कर सकें। और लोगों को ये तरगीब देनी चाहिए कि सड़कों पे मोहल्लों में जो है वो इस किस्म की गलाजत न फैलाई जाए, क्योंकि सिविक सेंस बड़ा इंपॉर्टेंट मसला है। जो सिविक सेंस सिर्फ आपको हुकूमत के डर से नहीं करना है, ये आपके ईमान का एक जुज़ होना चाहिए कि साफ़ सफाई सिर्फ हम जब हमें दीन सिखाता है कि नमाज के लिए जब उठते हैं तो वज़ू करते हैं, अपने आप को जो साफ़ रखेंगे, अपने घर को साफ़ रखेंगे, हमें अपने मोहल्ले को, अपने माशरे को, हमें अपने इलाके को साफ़ रखना है। तो मैं तवक्का रखता हूँ कि इंशाअल्लाह नौजवान खासकर वॉलंटियर्स वगैरह और हुकूमत भी इसकी तरफ जो है अपनी तवज्जो। जिला तरक्याती कमिश्नर कपवार आयुषी सुदनन आज कृषि विज्ञान केंद्र पे विकसित कृषि संकल्प अभियान इफ्तिताह कोरमुत। 5 दोहन हुंद यह प्रोग्राम कमलियन मज मुख्तलिफ स्कीमन मुतलिक जानकारी फराहम करने के हवाले शुरू करना आमुत। अत सिलसिलस अंदर करन 3 टीम जिले कन 9 बुलाकन मज गसित पंचायती हलकन मज लुकन आगही। जिला तरक्याती कमिश्नर वोन यम टीम दिन लुकन ज़राअत चौ चारवाइन हिंद हवाल ते जानकारी। इनॉग्रल था विकसित कृषि संकल्प अभियान का। इसमें मल्टीपल कंपोनेंट्स हैं, जो कि एक तो जो एक्सटेंशन सर्विसेज को हर एक गांव तक पहुंचाना, एक इंटेंसिव एक्सटेंशन कैंपेन चलाना, दूसरा फार्मर से फीडबैक लेना कि उनको क्या क्या रिक्वायरमेंट्स हैं, उनको क्या क्या प्रॉब्लम्स आ रहे हैं ऑन डे टू डे बेसिस और किस तरीके से उनकी बेहतर मदद की जा सकती है उनके जो एग्रीकल्चर और अलाइड सेटअप में। सो ये एक बहुत ही इम्पोर्टेंट आउटरीच एक्टिविटी है जो कि गवर्नमेंट ऑफ इंडिया ने इनिशिएट की है और आज KVK की सरबराही में और विद द हेल्प ऑफ ऑल दी एग्रीकल्चर एंड अलाइड डिपार्टमेंट्स ये आज एग्जीक्यूट होने जा रहा है। ये सभी पंचायतों में कवर हो रहा है। तो हमारी जो जितनी भी पंचायतें हैं कुपवारा की, चाहे वो बॉर्डर की हों या नीचे की हों, सभी पंचायतों में इस तरीके के प्रोग्राम्स अगले 15 दिन में किए जाएंगे। मैं लोगों से और स्पेशली जो हमारी फार्मर कम्युनिटी है उनसे ये अपील करती हूँ कि इसमें खुलकर पार्टिसिपेट कीजिए और मैं एग्रीकल्चर डिपार्टमेंट्स KVK सभी को बोलती हूँ कि यही इंश्योर करें कि मैक्सिमम पार्टिसिपेशन हो और लोगों की एक्चुअल फीडबैक। जिला तरक्याती कमिश्नर बडगाम अक्षय लाबरुवन डिस्ट्रिक्ट मिनरल फंड मज 1 KV 15 नवी ट्रांसफार्मर KPDCL फराहम करमित युथ जिलस मज पावरुक ढांचे बेहतर बनाने यह। अत मौके पर वोन DC मौसूफन अमि सपदि बिजली हज फरहमी बेहतर तरीके येल जन यह आइंद वंद ब्रो बगैर खलल बिजली फराहम करनुक ते अहम कदम छो। ये एक बहुत बड़ा डिवीजन है और इसमें जो डैमेज हमारे ट्रांसफार्मर्स होते हैं उनको रिप्लेस करने में हमारी ये असेसमेंट थी कि इनेबिलिटी इसलिए होती है टाइम पे करने में क्योंकि हमारा जो बफर स्टॉक है खासकर सर्दियों में वो बफर स्टॉक हमारे को एडिक्वेट नहीं था। तो आपको याद होगा पिछले साल हमने 5 DTs जो हैं वो डिस्ट्रिक्ट केपेक्स से दिए थे। आज हमने उसको ट्रिपल करके 15 नंबर जो है 100 kVA के L2 के ट्रांसफार्मर्स डिस्ट्रिक्ट मिनरल फंड से दिए हैं। और इससे फायदा ये होगा कि जब खासकर सर्दियां आएंगी तो जो हमारे ट्रांसफार्मर्स को रिप्लेस करने का टाइम वो टाइम बहुत कम होगा और लोगों को जो बिजली जो प्रोवाइड की जाती है उस प्रोविजन में हमारी एक ऑगमेंटेशन होगी। और हमारे साथ चीफ इंजीनियर साहिबा भी साथ में है। ये हमारी कोशिश है कि न केवल जो ग्राउंड पे हम देखते हैं कि लास्ट में जब कुछ क्राइसिस होती है तो उसको कोऑर्डिनेट करके ठीक कराएं बिजली के लिहाज से, बल्कि एडवांस में हम ये भी कोशिश करें कि जो हमारी कैपेसिटीज हैं अलग अलग फंड से हम उस कैपेसिटी को, बिजली की कैपेसिटी को ऑगमेंट करें
उसी लिए आज 15 हमने 100 kVA ट्रांसफॉर्मर्स डिस्ट्रिक्ट मिनरल फंड में सैंक्शन करके बहुत कम टाइम में KPTCL को हैंड ओवर। नाज़रीन, असित वोत कोशर खबरनाम ते अंद दिव इजाजत, खुदा सवाल।